राम राम जी सारयां नै, स्वागत है आप सबका हमारे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे, हम भी ठीक हैं। आज मेरी आँख 9 बजे खुली और बाहर सारी सड़क थी धुली धुली। ये देखो भाई, बच्चां की छुट्टी थी तो मन्ने भी थोड़ी हिम्मत कर ली। मखा आँख खुली, बाहर अंधेरा हो रहा था, राम को पटड़ पटड़ बरसाण लाग रहा। लेकिन पर्दा में को आज खिड़की में को चांदणा ही नहीं आया। मन्ने तो लाग्या माने 7 बजे होंगे। इसका पापा सुबह रोटी खा के जल्दी जा लिया था भाई, मैं दोबारा सो गई थी। तो मन्ने भी हिम्मत कर ली, मखा ले चल सो जा दोबारा, और के करेगी भी। मैं उठ कर नहा धो ली थी, लेकर राम के नाम, और चलो भाई शुरू करो अपने काम। मन्ने दोनों बच्चे ठाए, म्हारे उठ लो, 9:30 हो गए हैं। तो उठते ही मेरे बेटे ने डिमांड करी, "मम्मी मैं तो आज खीर खाऊंगा।" मखा भाई तेरे तो राई चौल न्यारे रंधेंगे। मखा ठीक है, ले तो बनाऊंगी। मखा बने पाछे तो सारे खा लेंगे। ये देखो, मन्ने एक पतीला पाणी का, मन्ने तो इसका पापा उबाल के जा रहा है भाई यार, बोतल आड़े छोड़ गया ना, इसमें पाणी लेके गया ना। और कल शाम ने पालक ल्याया था ना, बोला कल हरी सब्जी बना दिए। मखा ठीक है, बना दूंगी भी। तो मन्ने अपनी खीर चढ़ा दी, रोड़ राड़ के ना बढ़िया सी तैयार कर दी। और बाहर जाके मखा रे बोले, "मम्मी के करणा है?" मखा मन्ने बेरा तेरी रड़क का, आज फोन का मारया कर रहा तू, दिन में छुट्टी है। बोला, "ला झाड़ू काढ दूंगा मम्मी।" ठीक है, अभी तो मखा ल्या मैं सोफे साफे झाड़ दूँ, बेड बूड झाड़ दूँ, फिर उसके बाद करिए। मैं तो जिसी पलट के देखण लागी भाई, इतनी हाण में तो गायब पाया। इसके दोस्त आ गए थे बुलाण, चढ़ लिया उनका गला। या मखा गया तो गया भाई, पापा ही ने करणा यो काम तो। मखा मन्ने सारा काम कर लिया था। मेरी बेटी भी इतनी देर में बोली, "मम्मी मैं भी जाऊँ, बारिश हो रही है, सेंटर पे तो जाती नहीं, मैं लाइब्रेरी में जाऊँगी।" मखा ठीक है भाई चली जा। बोले, "फटाफट खाणा दे दे, मैं भी खा के जाऊँ हूँ।" मखा ठीक है चलो तम तो निपटो। मेरी बेटी की मन्ने रोटी बना दी थी। मखा तन्ने खीर नहीं खाणी? बोला, "ना मन्ने मीठा नहीं खाणा, मन्ने रोटी खाणी है।" मखा चल तू भी कर ले अपणे मन की, देखी जाओगी। मखा मन्ने भी इसकी रोटी बना के ना, मैं थोड़ी ही अपनी खातर खीर लिया ही लिया, मैं चेक करके देखूँ। सारे जा लिए थे भाई, मन्ने भी झाड़ू झूड़ू काढ के काम निपट गया था सारा। और बारिश हो रही थी आज, कुछ पोछा पाछा मारणा ही नहीं था, मखा साफ मौसम है। मैं अपने दोनों कुर्ते ल्याई तुरपाई के ठा के ना, एक का तो कर दी थी तागे उधेड़ने, दूसरा का करके ना फिर मैं बाहर ल्याई तो देख्या प्रेस के कपड़े म्हारे भी पड़े हैं और ये नए भी पड़े हैं। मन्ने इन सारयां का प्रेस करी, पॉलिथीना में डाल डाल कर रख दिए। ल्या मखा ठा के ना एक काना ला दूँ दोनों पॉलिथीना ने, एक में इंटरलॉक करे ओड़ थे भाई और एक में अपने सिले ओड़ थे। मखा कोई लेणा होगा जब अपने दे देंगे, मैसेज कर दें भाई तैयार हो गए हैं। तो सारा काम करके ना मैं अपना बैठ गई थी रजाई में, तौलिए तालिए सारे बाहर सुखाणे तो बाहर ही थी, आज भीतरे सुखाणे पड़े। दोनों साइड वाइपर मार आई थी, मखा चुकरदे गिल्ला होया पड़्या, बारिश ते तेज आंधी चल रही थी भाई आज तो, जमा अंधेरा हो रहा था। ये देखो मन्ने लाग आई थी भूख इतने, मखा दो रोटी ल्या बना के मैं भी खा लूँ। मेरा बेटा भी आ लिया था, बोला मम्मी मैं भी खाणा खाऊंगा, खीर में पेट नहीं भरया। चलो मखा आ तो लिया था 11 बजे सी, रोटी खाई हमने 2:30 बजे सी भाई। फिर मैं बैठ के, हे भगवान आज तो मखा रोक दे बारिश ने, बहुते घणी हो रही है, जमा सारा दिन का आराम नहीं रुक रहा भाई। हमने तो गेट खोल के भी नहीं देख्या, इतनी जोर की हवा चल रही है। फिर मैं उठी, मखा ल्या इब तो उठण का टाइम हो गया भाई, सांझ हो गई है, के करां, म्हारे के कुछ हो करोगे, 6:15 का टाइम हो गया था। मैं फिर बाहर तै आई, बारिश देख के ना पालक पाड़ कर ल्याई। उसके बाद दूसरी पालक देखी, मखा मूली माली के छिलके रही हैं, ल्या भाई सारे काट कूट के ना। पर मेरे समझ में आई कि आज पकौड़ा बनाई। बच्चे बोले हम तो खांदे नहीं। मखा तमने सारी हाण न्यारी छांग पाड़नी है पाड़नी। चल मखा ना खाइयो, मैं बनाऊंगी तो आप पे खाओगे और तो के करोगे भी। मन्ने सारी तैयारी कर दी थी प्याज की, पालक के, और देखण लागी तो ब्रेड के थे उसमें पैकेट में, एक ब्रेड पाया भाई। मखा चारों खाओगे के करूँ, चलो मखा इसका भी सॉल्यूशन है अपने पास, एक ब्रेड के चार टुकड़े करके चारुआं का एक एक बना दूंगी, बाकी अपने प्याज के और पालक के खाइयो भाई। बोले ठीक है, अभी तो खा लेंगे। मन्ने पालक उबलनी धर दी थी, तो इतनी देर में मैं इसके पापा ने बोली फोन करके, मखा मिल्या नहीं, मैंने फोन तो करया पर इसने ठाया नहीं भाई। थोड़ी देर में 10 मिनट पाछे मैंने पेस्ट पास्ट बना के ना दोबारा फिर ध्यान में आई, आटा गूंद दिया था। मखा कोई खावेगा तो बना दूंगी, ना तो अपना सदरी है भाई, खीर भी धरी है, ये खा लेंगे। मैं बोली अपनी बेटी ती, मखा बेटी फोन करके पूछ तेरे पापा ने कितनी देर में आया। बोला सब्जी के बनाई? मखा कुछ भी नहीं बनाई। बोला मैं तो रोटी खाऊंगा। मखा ईब तू रांधी अपनी न्यारी, मखा और तो देखी जाओगी। चल मखा तू भी के याद रखेगा। मन्ने भी अपनी मटर मटर, धनिया, मेथी, पालक जो भी थी अपने, वह ठाई और बना के, मैं तो चटनी चटनी तो के बनाऊँ मखा, मन्ने भी अपनी मटर की चटनी तैयार कर दी थी। तू भी मखा के खा के चटनी ने याद करेगा अपनी पत्नी ने मखा। चलो भाई मखा यो काम भी निपट्या। फिर मन्ने आण ने हो रहा था, बोला मैं तो चल पड़्या हूँ, चल पड़्या तो ठीक है भी मखा ल्या चढ़ा लूँ भाई अपना कढ़ाया में भी। मन्ने अपनी कढ़ाई में ते तेल डाल्या और पकौड़े तलने शुरू कर दिए। बाहर तै ल्यावां तो ये पकौड़े, एक तो अनहेल्दी भाई, के बेरा किसा तेल डालै हैं, कै दिन का बासी होया और कै उबल्या होया, वो ही 100-150 रुपये किलो देवां, 150 रुपये किलो देवां। तो सैनी आला जुकर पकौड़े, अर किसे किसे देवै आधे, पता न्यू बेरा नी गळ्या होया माल गेरैं, किसा गेरैं। पर घरां तो के लाग्या, 10 मिनट लागी अर बढ़िया ताजा फ्रेश माल तार के ना, अर बढ़िया पकौड़े तारे भाई। आप भी अपणे बाळकां नै घरां तार के खुआ दिया करो, बाहर तै ल्याण की बजाय। बाहर तो इसा अड़ंग बड़ंग देवैं हैं, बाळकां के बीमार होण का भी डर रहवै। चा चा में तो खा ल्यां हां, एक रां दिहाड़े भरांगे, दिहाड़े भरांगे, पर वो 2 मिनट के दिहाड़े हैं भाई, पर सेहत नै भी बहुत सही राखैं हैं। बाहर का खा के तो बीमार ही होणा है। तो मन्नै अपणे पकौड़े पकाड़े तळ दिए थे, अर ले मखा आ जाओ भाई, सारे बैठ के खा लो। बोला ठीक है। सारां नै पाँच पाँच चार चार पकौड़े खाए अर बैठ के नै ल्या बोल्या, रोटी पाणी का के प्रोग्राम है? मखा बता दो कुण सा कुण सा खावैगा। बेटी बोली, मम्मी मेरे पे तो पकौड़े पकौड़े खाए जाओगे, मैं रोटी नी खाऊं। मखा ठीक है। फेर दूसरा बोल्या, बोल्या मम्मी मैं तो दो रोटी खाऊंगा। मखा ठीक है भाई, तेरी भी दो रोटी बणा दूंगी, और के है भी। इसका पापा बोल्या, मैं तो रोटी रोटी खाऊंगा, मन्नै तो दो ही पकौड़े खाए हैं। मखा चल ठीक है, तेरी तो चटनी भी बणी रही, तू तो छक के रोटी खाइए, मैं सवेरे भी इसी खा के गया था। तो मन्नै इसका पापा खातर रोटी बणा दी अर बच्चां के पकौड़े। मखा मन्नै कोड बबारी आओगी खाण नै। बोल्या पहले हमनै खा लेण दे, फेर तू खांदी रहिए पाछै तै। मखा मैं के जमा सांभर सोट करण आली लाग रही हूँ। फेर भी चलो बण गया तो मन्नै फटाफट बहुत जल्दी करी बणाण की, अर रोटी भी बणा बणा के जल्दी जल्दी दे दी थी। मखा खा लेंगे ल्या। सारयां का दूध, फेर बोल्या दूध पीवांगे गेल्यां गेल्यां। मन्नै दूसरे गैस पे दूध भी चढ़ा दिया इनका गर्म होण खातर। ल्या मखा खा ले, मैं भी अपणा खाण बैठ गई थी। अर ये सारे खा पी के ना उठ लिए थे भाई, मन्नै अपणा दूध पीणा रह रहा था, ल्या मखा पी लूँ। ऊपर उठ के देख्या, बोल्या खीर तो बाद में खावांगे। मखा बाद में तो इसी खाओगे। सारयां के बर्तनां में निपटा के ना मन्नै धर दी थी, मखा इब थारा जी करै जो ढब खाइए। पकौड़े भी बच गए अर घी मखा ल्या शाम नै उसमें धरूंगी भाई फ्रिज में, अर तीनुआं के डाल डाल के रख दिए, खा लेंगे कोड ब खा लेंगे। मैं भी देख देख के बाट आ गई थी, अपणी खाट पकड़ ली मन्नै भी। अर चलो मखा इब दोनों बाळकां ती करके बाय, अर मन्नै भी मखा नींद आई भाई। आज के व्लॉग में इतना ही, सब्सक्राइब कर दियो। राम राम सारयां नै।